सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश विदेश आउ मगह के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आउ अर्थशास्त्र के नोबेल पुरस्कार विजेता भारतीय मूल के प्रोफेसर अभिजीत बनर्जी के होयल मुलाकात। बाद में ट्वीट करके प्रधानमंत्री कहलन, मानव सशक्तिकरण के प्रति उनकर जुनून पर हमनी सभे के गर्व हे। अभिजीत बनर्जी आयुष्मान भारत योजना के तारीफ कैलन। पाकिस्तान के परमाणु हमला वाला धमकी के बाद रक्षा मंत्री राजनाथ सिंह करारा जवाब देलन। कहलन, बुरी नजर डाले वाला के सेना देत करारा जवाब। राजद के उपाध्यक्ष शिवानंद तिवारी छोड़लन अपन पद, कहलन मन से थक गेली हे, संस्मरण लिखे के मन करऽ हे। ऊ कहलन, हम पद छोड़ली हे, पार्टी न छोड़ली हे। जमीन रजिस्ट्री के नया कानून बने से सभे जगह पर राजस्व में होल भारी गिरावट। लोग जमीन लिखावे अब अनुपातन कम आ रहलन हे। आज गया के ऐतिहासिक गांधी मैदान में मगध के हठुआ भर जुआन सभे के भेंटायत मगध रत्न। करेंट लगे से इमामगंज प्रखंड के बतेसा गांव के बधार में कोसमा गांव के रहे वाला केदार यादव के 13 बच्छर के बेटा अतीश कुमार के होयल मौत। गांव वालन ढेर देरी तक जाम कैलन इमामगंज और डुमरिया के रास्ता। गुरुआ बाजार में छोटहन पार्चुन के दुकान चलावे वाला महेश कुमार के बेटी कुमकुम अपन पहिलका प्रयास में बीपीएससी पास करलक। ओकरा मिलल एक्साइड ऑफिसर के पद। डोभी प्रखंड के घोड़ाघाट पंचायत में पंचायत सरकार भवन के उद्घाटन करलन स्थानीय विधायक और पूर्व मंत्री विनोद प्रसाद यादव। सांप काटे से औरंगाबाद जिले के रिसियप थाना क्षेत्र के पूनाबार गांव के किसान प्रमोद कुमार सिंह के बेटा सचिन और बेटी अंशु के होयल मौत। जहानाबाद में शांति लेल जमियत उलेमा के बिहार महासचिव मौलाना मोहम्मद नाजिम प्रतिनिधिमंडल के साथे जहानाबाद के डीएम नवीन कुमार के सौंपलन ज्ञापन। नवादा जिला के पकरी बरामा प्रखंड के बाजितपुर के सौरी, भूरहा, अटारी में फर्जी प्रमाण पत्र पर चयनित सेविका के चयन मुक्त कर देवल गेल, जेकर जानकारी बाल विकास परियोजना के पदाधिकारी अनीता कुमारी देलन। 25 तारीख तक बंद रहत राजगीर के विश्व स्तूप तक जाए वाला आकाशीय रज्जु मार्ग। बोधगया में आयोजित नेशनल वेट लिफ्टिंग चैंपियन प्रतियोगिता में आंध्र प्रदेश और महाराष्ट्र के टीम बनल चैंपियन। नेशनल वेट लिफ्टिंग में टूटल 60 रिकॉर्ड। आज सौरभ गांगुली बनतन बीसीसीआई के नया अध्यक्ष। अब अंतिम में मौसम के जानकारी दे रही है। मौसम विभाग के अनुसार कल से फिर बिगड़ सका है मौसम के मिजाज। 24 से 26 तारीख तक आसमान में बदरी रहत, साथे साथे बूंदा बूंदी भी पड़े के उम्मीद है।